ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ। ਅੱਜ ਆਪਾਂ ਸਿੱਖਣ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਜੈਮ ਤੇ ਪਰਚੇਜ਼ਿੰਗ, ਪ੍ਰੋਡਕਟ ਪਰਚੇਜ਼ਿੰਗ ਜੋ ਕਿ 25,000 ਤੋਂ ਉੱਪਰ ਹੈ ਪਰ 5 ਲੱਖ ਤੋਂ ਨੀਚੇ ਹੈ, ਕਿਵੇਂ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਜੋ ਵੀ ਪਰਚੇਜ਼ਿੰਗ 25,000 ਤੋਂ ਉੱਪਰ ਹੈ ਉਹਦੇ 3 ਬ੍ਰਾਂਡ ਕੰਪੈਰੀਜ਼ਨ ਕਰਨੇ ਪੈਂਦੇ ਹੈ। ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਜੋ ਪ੍ਰੋਡਕਟ ਆਪਾਂ ਚੂਜ਼ ਕਰਨਾ ਹੈ ਉਹਨੂੰ ਇੱਥੇ ਸਰਚ ਕਰਨਾ ਹੈ। ਲਾਈਕ ਆਪਾਂ ਪ੍ਰਿੰਟਰ ਪਰਚੇਜ਼ ਕਰਨਾ ਹੈ, ਕੰਪਿਊਟਰ ਪ੍ਰਿੰਟਰਸ, HP LaserJet M202 TW, ਜਿਹਦਾ ਮਾਰਕੀਟ ਪ੍ਰਾਈਸ ਅਰਾਊਂਡ 15,000 ਹੈ। ਆਪਾਂ 2 ਪ੍ਰਿੰਟਰ ਪਰਚੇਜ਼ ਕਰਨੇ ਆ ਜੋ ਕਿ 29-30 ਹਜ਼ਾਰ ਰੁਪਏ ਦੇ ਆਉਂਦੇ, ਜੋ ਕਿ 25,000 ਤੋਂ ਉੱਪਰ ਹੈ। ਇਸ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਬ੍ਰਾਂਡ ਕੰਪੈਰੀਜ਼ਨ ਕਰਨਾ ਪਏਗਾ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਐਡਮਿਨਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਚ ਜਾ ਕੇ ਕੰਸਾਈਨੀ ਸਿਲੈਕਟ ਕਰਨਾ, ਜੋ ਜਿਸ ਯੂਜ਼ਰ ਦਾ ਤੁਸੀਂ ਲੌਗਇਨ ਕੀਤਾ ਹੈ ਉਹ ਯੂਜ਼ਰ ਦੀ ਡਿਲੀਵਰੀ ਲੋਕੇਸ਼ਨ ਚੂਜ਼ ਕਰਨਾ ਕਿ ਕੋਰੀਅਰ ਏਸੀ ਲੋਕੇਸ਼ਨ ਦਾ ਹੈ, ਏਸੀ ਪਰਸਨ ਕੋਲ ਆਏ। ਨੰਬਰ ਆਫ ਪ੍ਰੋਡਕਟ ਆਪਾਂ 2 ਚੂਜ਼ ਕਰ ਲਏ, ਜੋ 2 ਪ੍ਰਿੰਟਰ ਪਰਚੇਜ਼ ਕਰਨੇ ਜੋ ਕਿ 29-30 ਹਜ਼ਾਰ ਦੇ ਅਰਾਊਂਡ ਵਟ ਬਣਨਗੇ। ਆਪਾਂ ਪ੍ਰਿੰਟਰ ਪਰਚੇਜ਼ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ HP LaserJet M202 W। ਉਹਦੇ ਫੀਚਰਸ ਆਪਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ, ਪ੍ਰਿੰਟਰ ਦੇ ਪ੍ਰੋਡਕਟ ਸਪੈਸੀਫਿਕੇਸ਼ਨ ਪਤਾ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀਆਂ। ਆਪਾਂ ਉਹ ਡਾਲੀ ਜਾਵਾਂਗੇ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਫਿਲਟਰ ਹੋ ਗਏ, ਪ੍ਰੋਡਕਟ ਜੋ ਨੰਬਰ ਆਫ ਪ੍ਰੋਡਕਟ ਘਟੀ ਜਾਣਗੇ। ਲਾਈਕ ਪ੍ਰਿੰਟਿੰਗ ਟੈਕਨੋਲੋਜੀ LaserJet ਹੈ, ਐਲਵਨ ਵਿੱਚ, ਤਾਂ ਜੋ ਆਪਣਾ ਪ੍ਰੋਡਕਟ ਹੈ ਉਹ ਐਲਵਨ ਵਿੱਚ ਆਉਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਪਰ ਐਲਵਨ ਵਿੱਚ ਹਜੇ ਕੋਈ ਹੋਰ ਪ੍ਰਿੰਟਰ ਆ ਰਿਹਾ, ਕਾਰਟ੍ਰਿਜ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਕੰਪੋਜ਼ਿਟ ਕਾਰਟ੍ਰਿਜ ਹੈ HP LaserJet ਵਿੱਚ। ਡੁਪਲੈਕਸਿੰਗ ਫੀਚਰ, ਯੈਸ। ਪ੍ਰਿੰਟਰ ਦੀ ਸਪੀਡ 25 ਪੇਜਿਸ ਪਰ ਮਿੰਟ ਹੈ, ਮੋਨੋ ਕਲਰ ਪ੍ਰਿੰਟਰ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਪ੍ਰਿੰਟਰ ਸਪੀਡ ਆਪਾਂ ਚੂਜ਼ ਕਰ ਲਈ, ਜਿਸ ਨਾਲ ਨੰਬਰ ਆਫ ਪ੍ਰਿੰਟਰ 16 ਹੀ ਰਹਿ ਜਾਣਗੇ। ਲੇਕਿਨ ਇਸ ਟਾਈਮ ਤੇ ਕੈਨਨ ਦਾ ਪ੍ਰਿੰਟਰ ਆ ਰਿਹਾ L1 ਵਿੱਚ। ਦੇਖੋ ਡੁਪਲੈਕਸਿੰਗ ਫੀਚਰ ਯੈਸ ਹੈ, ਵਾਇਰਲੈਸ ਕਨੈਕਟਿਵਿਟੀ ਨਹੀਂ ਹੈ ਕੈਨਨ ਚ। 2 ਪ੍ਰਿੰਟਰਸ ਕੈਨਨ ਦੇ ਅਗਰ ਆਪ ਪਰਚੇਸ ਕਰਦੇ ਹੋ ਤਾਂ 25,800 ਦੇ, ਪਰ ਆਪਾਂ ਆਪਣਾ ਪ੍ਰੋਡਕਟ ਐਚ ਵੀ LaserJet M202, ਤਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਵਾਇਰਲੈਸ ਕਨੈਕਟਿਵਿਟੀ ਹੈ। ਇਸ ਕਰਕੇ ਅਗਰ ਆਪਾਂ ਵਾਇਰਲੈਸ ਕਨੈਕਟਿਵਿਟੀ ਦੇ ਵਾਲਾ ਫੀਚਰ ਡਾਲਾਂਗੇ ਤਾਂ ਪ੍ਰਿੰਟਰਸ ਜੋ ਕੈਨਨ ਵਾਲਾ ਇਸ ਰੇਂਜ ਚੋਂ ਚਲਾ ਜਾਏਗਾ। ਯੈਸ, ਆ ਗਿਆ ਜੀ ਦਿਸ ਵਨ ਪ੍ਰਿੰਟਰ HP LaserJet M202 29,000 ਤੇ 2 ਹੋਇਆ ਫੀਚਰ ਦਿਸ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਹੁਣ 3 ਬ੍ਰਾਂਡ ਕੰਪੈਰੀਜ਼ਨ ਕਰਨੇ ਆ। ਬ੍ਰਾਂਡ ਕੰਪੈਰੀਜ਼ਨ ਕਰਨ ਲਈ ਇੱਕ GMP ਬ੍ਰਾਂਡ ਹੈ, HP ਬ੍ਰਾਂਡ ਤਾਂ ਹੋ ਹੀ ਗਿਆ, ਥਰਡ ਬ੍ਰਾਂਡ ਆਪਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ, ਤਾਂ ਥਰਡ ਬ੍ਰਾਂਡ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ। ਇਸ ਲਈ ਕੁਝ ਫੀਚਰ ਐਕਸਟਰਾ ਡਾਲਨੇ ਪੈਣਗੇ ਤਾਂ ਕਿ ਉਹ ਥਰਡ ਬ੍ਰਾਂਡ ਆ ਸਕੇ। ਹੁਣ 25 ਸਪੀਡ ਕੀ ਸਿਲੈਕਟ ਕੀਤੀ ਹੈ, ਇੱਕ ਕੰਪੋਜ਼ਿਟ ਕਾਰਟ੍ਰਿਜ ਵੀ ਕਾਰਟ੍ਰਿਜ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਆਪਾਂ ਦੋਨੋਂ ਹੀ ਸਿਲੈਕਟ ਕਰ ਲੈਂਦੇ ਤਾਂ ਕਿ ਆਪਣੇ ਕੋਲ ਨੰਬਰ ਆਫ ਹੁਣ ਪ੍ਰਿੰਟਰਸ ਵਧਾਉਣੇ ਪੈਣਗੇ। ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਡਿਸੇਬਲ ਕਰਤਾ ਮੈਂ। ਕਾਰਟ੍ਰਿਜ ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਕੰਪੋਜ਼ਿਟ ਨੂੰ ਸੈਪਰੇਟ ਬੋਥ ਐਡ ਕਰ ਲਈ, ਕਿਉਂਕਿ 3 ਬ੍ਰਾਂਡਸ ਨਹੀਂ ਆ ਰਹੇ ਸੀ ਇਸ ਫੀਚਰਸ। ਇਸ ਕਰਕੇ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਆਪਾਂ 3 ਬ੍ਰਾਂਡਸ ਲੈ ਕੇ ਆ ਰਹੇ ਤਾਂ ਕਿ ਕੰਪੈਰੀਜ਼ਨ ਹੋ ਸਕੇ।
25। वैसे अपने प्रिंटर की स्पीड 25 है जी, पेजेस पर मिनट मोनो। यस मैम, यस प्रिंटर्स आ चुके हैं। एक एचपी का हो जाएगा, जीएमपी हो जाएगा, ब्रदर्स हो जाएगा, तीन प्रिंटर कंपैरिजन हो जाएंगे। गुड गुड, दिस वन यस। ये तीन प्रोडक्ट कंपेयर विच तीन आइटम्स, तीन डिफरेंट्स ब्रांड तीन आइटम्स इन विच ऐड अप करनी है, उन्होंने कंपैरिजन करना है। तो L1 विच अपनी आइटम्स आनी चाहिए। ये फर्स्ट कंपैरिजन विच मैंने एचपी डालता जो कि L1 चाह रहा है, जो कि आप परचेज करना चाहते हैं। सेकेंड आइटम विच मैंने जीएमपी ब्रांड है कोई, एंड थर्ड ब्रदर्स। ये तीन ब्रांड्स हो गए, इन्हें तीनों विच कंपैरिजन होया था। अपना जो L1 है एचपी लेजर जेट ही होगा, जो फिल्टर लाए थे उन्होंने विच एचपी लेजर जेट M202W, ये सारे फीचर्स हैं। मिनिमम ऑपरेटिंग टेम्परेचर, नंबर ऑफ पेपर, दिस इन्हें विच अपना L1 आ रहा है। इन्हों ऐड टू कार्ट कर लेना। ये अपना प्रोडक्ट L1 भी जा रहे तो भाई ऐड ऐड टू कार्ट कर सकते हैं। ऐड टू कार्ट करके कंपैरिजन शीट तक प्रिंट आउट ले सकते हैं, जो अपनी तीन ब्रांड कंपैरिजन हुए थे उन्होंने प्रिंट आउट लेने तो बाद डायरेक्ट परचेज कर सकते हैं। तीन ब्रांड कंपैरिजन जो अपना प्रोडक्ट L1 च आ गया तो उन्हें आप डायरेक्ट परचेज कर रहे हैं। डायरेक्ट परचेज करने तो ये आइटम 14,500 की है, नंबर ऑफ क्वांटिटी 2 है, टोटल अमाउंट 29,000 बन गया बिलिंग अमाउंट। कंटिन्यू कीता जी, सिलेक्ट पेमेंट अथॉरिटी। लास्ट वीडियो जिम्मे आपा देखा जी, अपनी पेमेंट अथॉरिटी फाइनेंस ऑफिसर है डॉक्टर राकेश कुमार खुराना जी। डेजिग्नेशन ऑफिशियल प्रोवाइडिंग एडमिनिस्ट्रेटिव अप्रूवल, क्योंकि 1 लाख तो नीचे रजिस्टर साहब को अप्रूवल देते हैं। डेजिग्नेशन ऑफ प्रोवाइडिंग फाइनेंशियल अप्रूवल रजिस्टर साहब। जीएसटी बाय दिन बिल जनरेट होगा। आईएफडी कंक्रेंस कंपिटेंट अथॉरिटी एचओडी अप्रूवल रिक्वायर्ड नो, अमाउंट टू पेड 29,000। फाइनेंशियल अप्रूवल दी लेटर्स जो कि रजिस्टर साहब तो मिली होगी, मिली है, उन्हें इतने अपलोड कर देना स्कैन करके, देन कंटिन्यू करना। कंटिन्यू करना, टर्म्स एंड कंडीशन सिलेक्ट करनी है, एक्सेप्ट एंड सेव। देन वेरीफाई करना, वेरीफाई करने तो जो आप वेरीफाई करांगे एक ओटीपी जनरेट होएगा। ओटीपी अगर तुम इतने फिल कर देने हो, देन प्रोडक्ट थोड़ा परचेज हो गया है। इस केस विच तुम फाइल विच फाइनेंशियल डिटेल्स जो कि अप्रूवल रजिस्टर साहब तो मिली है, वो फाइल विच ऑलरेडी लगी होंगी है, उनका प्रिंट आउट है गई है, उनका प्रिंट आउट लेने की जरूरत नहीं है। सेंशन ऑर्डर, कॉन्ट्रैक्ट ऑर्डर जब वेरीफाई कर दोगे, तो कॉन्ट्रैक्ट ऑर्डर का भी प्रिंट तुझे फाइल डाउनलोड करके लगाना है। एंड देन एक कंपैरिजन सीट जो आप पहले ही प्रिंट आउट ले चुके हैं, उन्होंने फाइल विच लगाना है। ए सी वो प्रोडक्ट जो कि 25,000 तो ऊपर है, 5 लाख तो नीचे है, उन्होंने परचेसिंग की। थैंक यू वेरी मच।